प्यारे दोस्त इम्तियाज़ खासकेली साहब जिन्हें गुजारिश है तो पंहिंजी तकलीफ़ पेश करे। इम्तियाज़ खासकेली सब खां पहिरीं सिंधी अदबी संगत शहदादपुर जा दोस्त जसलाना जंहिं सिंध जे आशिक़ ऐं दिलबर दोस्त झूलरसन लाखे साहब सां हीअ सुरे सांझ रखी ऐं हैप्पी होली हैप्पी होली हैप्पी होली। हिकु जो सुठो गुलशन के भेटा तो हिन इश्क जी हदुनि खे जेको छुही वियो आहे, हिन इश्क जी हदुनि खे जेको छुही वियो आहे सोई हदूं लताड़े ला हद जी हद चुकियो आहे। हिन इश्क जी हदुनि खे जेको छुही वियो आहे सोई हदूं लताड़े ला हद जी हद चुकियो आहे। सूली बि उन लाइ आहे ॼण सेज का गुलनि जी, सूली बि उन लाइ आहे ॼण सेज का गुलनि जी दम देस ते लुटाए उन ते सुम्ही पियो। हिकु गज़ल हवाई घुराया तो गुलस है ना उसाई नूर के मथे घुराया पोइ का कार्रवाई कजो को सोलो रह। हिकु गज़ल लड़ी शाम वांगे गगन ते लथी, लड़ी शाम वांगे गगन ते लथी जवानी जी रुता बदन ते लथी। लड़ी शाम वांगे गगन ते लथी जवानी जी रुता बदन ते लथी पकी आहे बाजर लुणोड़े लुणो, पकी आहे बाजर लुणोड़े लुणो झुकी झार आहे संगम ते लथी। पीअण खां अॻे गश थिया सभु पिया, पीअण खां अॻे गश थिया सभु पिया हाय मुर्क मोकी मटन ते लथी खिले थी गले गुल किड़ी थे पियस, खिली थे गले गुल किड़ी थे पियस नजर भंवर बणजी गलन ते लथी कदम हिक हटाए ऐं पुठिते हटी, कदम हिक हटाए ऐं पुठिते हटी वरी माउ पंहिंजे बचन ते लथी लड़ी शाम वांगे गगन ते लथी जवानी जी रुता बदन ते लथी। महिरबानी। वरी अर्ज़ा है आशिक़ चांडो साहब जिनके अची स्टेज ते पंहिंजो शेयर ॿुधाए। आशिक़ चांडो साहब प्रोग्राम कंदासीं त ॿाहिरि वॾी गेट हूंदी ऐं उन गेट ते पुलिस वारा बि अचंदासीं जीअं को निकिरे न। साईं गज़ल हुन जे मल बेलालाए साईं हुन जे मल बेलाल ऐं रुख़सार ते लिखियो, हुन जे मल बेलाल ऐं रुख़सार ते लिखियो हिकिड़ो किताब धार सॼो यार ते लिखियो, हिकिड़ो किताब धार सॼो यार ते लिखियो हुन जे मल बेलाल ऐं रुख़सार ते लिखियो। खूबियूं बि लिखिया में खोड़ हवाला बि अणगणिया, खूबियूं बि लिखिया में खोड़ हवाला बि अणगणिया, खूबियूं बि लिखिया में खोड़ हवाला बि अणगणिया महबूब जे मसूह ऐं सिंगार ते लिखियो, महबूब जे मसूह ऐं सिंगार ते लिखियो हिकिड़ो किताब धार सॼो यार ते लिखियो हुन जे मल बेलाल ऐं रुख़सार ते लिखियो। हू पाण पढ़े या खणी माण्हुनि खां पढ़ाए ताज साईं, हू पाण पढ़े या खणी माण्हुनि खां पढ़ाए, हू पाण पढ़े या खणी
माण्हुनि खां पढ़ाए हू पाण पढ़े या खणी माण्हुनि खां पढ़ाए ॿिए सां न कबो प्यार मूं दीवार ते लिखियो ॿिए सां न कबो प्यार मूं दीवार ते लिखियो हिकिड़ो किताब धार सॼो यार ते लिखियो हुन जे मलब रुखसार ते लिखियो मूं गीत कया कौम हवाले नवा नवा मूं गीत कया कौम हवाले नवा नवा मूं गीत कया कौम हवाले नवा नवा बदले में उन्हनि मुंहिंजे किरदार ते लिखियो बदले में उन्हनि मुंहिंजे किरदार ते लिखियो हिकिड़ो किताब धार सॼो यार ते लिखियो हुन जे मलब रुखसार ते लिखियो सयाद कयो उन ॾींहं खां अॼु ताईं पई दुश्मनी हले उन ॾींहं खां अॼु ताईं पई दुश्मनी हले उन ॾींहं खां अॼु ताईं पई दुश्मनी हले बस थोरो अख़बार में भोतार ते लिखियो बस थोरो अख़बार में भोतार ते लिखियो उन ॾींहं खां अॼु ताईं पई दुश्मनी हले उन ॾींहं खां अॼु ताईं पई दुश्मनी हले बस थोरो अख़बार में भोतार ते लिखियो आशिक खे न राशिद न बुखारीअ सां भेटियो आशिक खे न राशिद न बुखारीअ सां भेटियो साईं गुरसन आशिक खे न राशिद न बुखारीअ सां भेटियो आशिक खे न राशिद न बुखारीअ सां भेटियो मूं सां देड़े त पंहिंजे आधार ते लिखियो मूं सां देड़े त पंहिंजे आधार ते लिखियो साईं रहमतुल्लाह ख़ास करे जिनके अर्ज़ाए दोस्ती ते पंहिंजी शायरी ॿुधाई साईं गज़ल अर्ज़ा पंहिंजा नाज़ नखरा ऐं माणा छॾे ॾे पंहिंजा नाज़ नखरा ऐं माणा छॾे ॾे मिठा मोर माण्हू बहाना छॾे ॾे मुंहिंजा नेण सुपरी ॾिसनि तुंहिंजूं वाटूं मुंहिंजा नेण सुपरी ॾिसनि तुंहिंजूं वाटूं मिली वञ मोहबतूं पुछाणा छॾे ॾे तुंहिंजी दीद सां ई मुंहिंजी ईद थींदी तुझी दीद साई मुझी दीद थींदी नटाइण सताइण हिराणा छॾे ॾे तुझी दीद साई मुझी ईद थींदी नटाइण सताइण हिराणा छॾे ॾे रुआरे तूं मूंखे खिली पुछदी सभ सां ही गेरनि जा भाकुर विहाणा छॾे ॾे रुसण वारियूं रीतूं रुगो रहमतुल्ला रुसण वारियूं रीतूं रुगो रहमतुल्ला इहे पंहिंजा हरबा पुराणा छॾे ॾे पंहिंजा नाज़ नखरा ऐं माणा छॾे ॾे मिठा मोर माण्हू बहाना छॾे ॾे थैंक यू मेहरबानी रहमतुल्लाह साईं नूर चाकराणी साहब जी ने अर्ज़ाए